राजपूत भट्टी का सिवा ॿी का क़ौम कान्हे का। घटि में घटि 60 साल 65 साल जी माई जेका रिश्ता थी कराए। तव्हां शहनाज भट्टी न, हाणे तव्हां नरमीन भट्टी नालो लिखो। जेकॾहिं शहनाज भट्टी एक्ट्रेस न हुजे हा त छा हुजे हा? हिकु आम छोकिरी, जीअं सभु मुंहिंजे ॻोठ में आहिनि, हिकिड़ी आम छोकिरी हुजे हा जंहिंजो नालो त शहनाज ई हुजे हा, पर उन सां गॾु बसि अलाह जी ज़ात, मुंहिंजे माइटनि जी कोशिश जेको ऐं मुंहिंजा जेके क्लीग्स आहिनि, माइनाज़ वॾा आर्टिस्ट जिन मूंखे हिन दग ते हिन रस्ते ते आंदो, त उन्हनि जूं कोशिशूं ऐं महिनतूं जंहिंजे करे पोइ हीअ शहनाज कास्ट बि मुंहिंजी उहा ई आहे जंहिंखे चइजे भट्टी, पर कास्ट मुंहिंजे ॻोठ में सभु भट्टी असां आहियूं। इन क़ौम असांजी भट्टी राजपूत भट्टी का सिवा ॿी का क़ौम कान्हे का, पर मुंहिंजे नाले में जेका अलाह साईं इज़त ॾिनी माउ पीउ जी कोशिश सां, उहा मुंहिंजे हिन फ़न जे करे मिली आहे। माशाअल्लाह। शहनाज, तव्हां पंहिंजी कैरियर जो आगाज़ रेडियो जे प्रोग्रामनि खां कयो? जी बिल्कुलु, मां रेडियो 82 खां स्टार्ट वरितो आहे, रेडियो पाकिस्तान हैदराबाद खां। ऐं उते अदा इब्राहिम शेख साहब, ही वॉज लेट प्रोड्यूसर रेडियो पाकिस्तान हैदराबाद जा हुआ, ऐं पंहिंजो बलोच साहब हुआ, उहे हुआ। ऐं उन वक़्तु मूंखे हिकिड़ो ईअं सम्झो त पहिरीं त हिकिड़ो फीचर मूंखे ॾिननि, मुंहिंजे ख़्याल में 20 मिंटनि जो उहो फीचर मां कयो। ऐं उन खां पोइ हिकिड़ी वरी मूंखे बिलू खोखर सीरियल ॾिननि, ऐं बिलू खोखर सीरियल में मुंहिंजे लाइ फर्स्ट टर्म जेको आहे हिकिड़ो वॾो हार्ड जंहिंखे चइजे परफॉर्मिंग जो हुयो। हाणे उन में घटि 60 साल 65 साल जी माई जेका रिश्ता थी कराए, हाणे उनजो आवाज़ बि उहो हुजे। हाणे उन वक़्तु मुंहिंजी वधि में वधि मां सम्झां थी आउं 12 सालनि जी हुअसि। अच्छा। हा, 12 सालनि जी त वॉइस क्वालिटी बि नथी अची सघे न। माण्हू जो ओल्ड मैन जेको आहे उनजो जेको वॉइस क्वालिटी हूंदी आहे, उहो ऑटोमेटिकली एज सां गॾु उहो वॉइस चेंज थींदो आहे। पोइ उन में मूं उहो वॉइस क्वालिटी चेंज कई। अच्छा शहनाज, तव्हां रेडियो जॉइन कयो जॾहिं त तव्हां एतिरा ख़ूबसूरत हुयो, ऐं तव्हांजी ख़ूबसूरती तव्हांजी टीन एजिस में अञा वधीक छोकिरी अट्रैक्टिव हूंदी आहे, त तव्हां रेडियो खे प्रिफर कयो पहिरियों? बिल्कुलु। ऐं उन खां पोइ तव्हां वरी जॾहिं तव्हांखे इहो अहसासु थियो त तव्हांजी ख़ूबसूरती तमामु घणी आहे ऐं तव्हांजी ख़ूबसूरती खे कंहिं वॾी स्क्रीन ते हुजणु खपे, त तव्हां फिल्म न वियो, त फिल्म न तव्हां कीअं वियो? जॾहिं मां रेडियो ते आयसि त रेडियो जे दौरान मूंखां उन वक़्तु बि अख़बार जहां वारा उर्दू जेको रिसालो आहे उन्हनि इंटरव्यूज़ वरिता ऐं रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते ई आया। हिन वक़्तु मूं वटि उहे जेके मक़सदु क्लिप्स ऐं जेके फ़ोटोज़ आहिनि, पिक्चर्स आहिनि, मूं वटि रखियूं आहिनि। उहे त उन्हनि मूंखां इंटरव्यूज़ वरिता कया। त पोइ मूंखे मुंहिंजो हिकिड़ो उस्ताद हुयो इस्माइल बिन वासिफ़ साहब, ऐं उन्हनि मूंखे रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते आंदो, छो त उहो मुंहिंजे वालिद साहब जो तमामु जंहिंखे लवली फ्रेंड जंहिंखे चइजे, मुंहिंजो मक़सदु आहे त फ्रेंड छा, हिकिड़ो भाउ चइजे, पगमट जंहिंखे भाउ पगमट यार चइजे, हिकिड़ो उहो हुयो। उनखे मां चयो त चई त तव्हांजी भाइटी खे शौक़ु थियो आहे, ऐं हीअ उहो मूंखे उते वठी आया। त उन हिसाब सां जॾहिं आयसि रेडियो ते त मुंहिंजो ऑडिशन थियो, सभु कुझु थियो। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिकिड़ी डिफ़िकल्टी त हुई, मां नंढी ॿार बि हुअसि ऐं हिकिड़ो टफ मूंखे हिकिड़ो कैरेक्टर बि मिलियो। त उन हिसाब सां मूं चयो हाणे इहो त वॾो तुंहिंजे लाइ हिकिड़ो टास्क आहे शहनाज, तूं छा कंदीअ, कीअं कंदीअ? उते ई मूंखे माण्हुनि चयो त तव्हां शहनाज भट्टी न, हाणे तव्हां नरमीन भट्टी नालो लिखो। पोइ उन मुंहिंजे इंटरव्यूज़ में मुंहिंजो नालो नरमीन भट्टी आयो। अच्छा जी, उन में मुंहिंजो नालो नरमीन भट्टी आयो। मां चयो न, मां जेकी एज़ इट इज़ आहियां शहनाज भट्टी, मां उनखे ख़तमु करे वापसि मां पंहिंजो नालो शहनाज भट्टी खे जॉइन कयो। प्रोग्राम शतरंज जा तमामु एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में।
विज़िट करियो असांजो यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।